સ્વાગત છે હવે સાયબર ફ્રોડ થતા રોકવાનું બનશે વધુ સક્ષમ સાયબર સિક્યોરિટી નેતૃત્વને મજબૂત બનાવતા એક વધુ મોટું પગલું લેવાયું નેટ પ્રોટેક્ટર એન્ટીવાયરસ દ્વારા કવચ એન્ટીવાયરસનું અધિગ્રહણ ભારતની આગેવાન સાયબર સિક્યુરિટી નેતૃત્વને મજબૂત બનાવતા એક વધુ મોટું પગલું લેવાયું છે જેના દ્વારા ફ્રોડ પ્રોટેક્ટર લોન્ચ ભારતની આગેવાન સાયબર સિક્યુરિટી બ્રાન્ડ નેટ પ્રોટેક્ટર એન્ટીવાયરસ પાછળ રહેલી કંપની બી સિક્યોરિટી લેબ્સ પ્રાઇવેટ લિમિટેડ દ્વારા હવે સત્તાવાર રીતે કવચ એન્ટીવાયરસ બ્રાન્ડ અને તેની ટેકનોલોજી સર્વિસ અને કસ્ટમર સપોર્ટ ઓપરેશન્સ નેક્સ્ટ વ્યૂ ટેકનોલોજી ઇન્ડિયા પ્રાઇવેટ લિમિટેડ પાસેથી એક્વાયર કરવામાં આવશે છે આ એકવાયર દ્વારા નેટ

રૂપે સિનિયર સિટીઝન માટે ફ્રોડ પ્રોટેક્ટરની આ સેવા તદ્દન મફત પૂરી પાડવામાં આવશે જ્યારે ઘરગથ્થુ યુઝર્સ માટે સાયબર ફ્રોડ કવર હેલ્પલાઇન શરૂ કરવામાં આવશે આ ઉપરાંત યુઝર્સને એફઆઈઆર લોન્ચ કરવાના સ્ટેપ્સ તેમજ ગુજરાત સ્ટેટ સાયબર સેલના ફોન નંબરો પણ આપવામાં આવશે નમસ્તે મેં હું સુમિત કેલા ડાયરેક્ટર ઓફ નેટ પ્રોટેક્ટર એન્ટી વાયરસ મેરે સાથ હૈ સંજીવ કેલા સર હુ ઇઝ ઓલ્સો એમડી ઓફ નેટ પ્રોટેક્ટર એન્ટી વાયરસ आज अहमदाबाद में 14 जून को हमने हमने एक प्रेस कॉन्फ्रेंस रखा था यहाँ पे जिसमें नेट प्रोटेक्टर कंपनी ने नेक्स्ट यू टेक्नोलॉजीज़ के अंदर का कवच एंटीवायरस ये हमने परचेस किया और एक्वायर किया है तो उसमें निश्चित सर नेक्स्ट व्यू से हमारे साथ है और हमारे साथ विकास सर है नेक्स्ट व्यू से जिन्होंने टेक्नोलॉजी कवच एंटीवायरस डेवलप किया था वो कंपनी नेट प्रोटेक्टर ने आज यहाँ पे एक्वायर किया है सो थैंक यू टू नेक्स्ट व्यू फॉर देयर गुड टेक्नोलॉजी और नेट प्रोटेक्टर या ऑल इंडिया एंटीवायरस ब्रांड है वी आर वर्किंग हम लोग डिफेंस साइबर सिक्योरिटी और गवर्नमेंट में बड़ा काम करते हैं तो आज मेरे साथ हमारे पूरी डायरेक्टर्स टीम है शैला मैडम जी प्रीति मैडम जी संजीव सर जी और मैं सुमित केला हमारा ऑल इंडिया कंपनी साइबर सिक्योरिटी में काम करता है आज स्पेशली हम गुजरात में एक साइबर हेल्पलाइन हमने लॉन्च किया है उसका नाम है फ्रॉड प्रोटेक्टर डॉट नेट तो यह लाइन साइबर सिटीजन के लिए जै, जैसे सीनियर सिटीजन हैं, उनके लिए हेल्पलाइन फ्री है इसमें हम सारे साइबर फ्रॉड से जो होते हैं उसके बारे में हम हेल्प असिस्टेंस आपको देंगे सिटीजन को देंगे और हमारा ए आई प्रावर्ड ऐप है फ्रॉड प्रोटेक्टर डॉट नेट इससे हर टाइप के फ्रॉड से सिटीजन और नागरिक बच सकते हैं जैसा कि मोबाइल फ्रॉड बैंकिंग फ्रॉड अलग अलग आपके अटैक्स जो होते हैं हैकर के अटैक होते हैं ईमेल के थ्रू आते हैं आपके पास व्हाट्सएप के थ्रू आते हैं ये सारा कुछ प्रोटेक्शन फ्रॉड प्रोटेक्टर डॉट नेट ए आई बेस्ड टेक्नोलॉजी हमने ऑल इंडिया आज लॉन्च की है 14 जून के डेट पर और गुजरात और अहमदाबाद के लिए जितने भी सीनियर सिटीजन हैं, उन्हें गुजराती भाषा में सारी हेल्प मिलेंगी व्हाट्सएप पे और फोन लाइन पे और ईमेल के द्वारे हमारे नंबर्स हमने शेयर किए हैं मीडिया के साथ और हमारे वेबसाइट पे अवेलेबल है तो ये है फ्रॉड प्रोटेक्टर डॉट नेट एक ए आई ऐप आपके मोबाइल के लिए साथ ही साथ असिस्टेंस कि साइबर क्राइम से कैसा आप लोग बच सकते हो हेल्प रहेगा एडवाइज रहेगा और आपके मोबाइल और लैपटॉप को कैसा सुरक्षित रखना है इसका फ्री हेल्प हमारी टीम आपको यहाँ देंगी तो तो कितना फायदेमंद रहेगा जो आगे जो आपने लॉन्च किया और अभी जो लॉन्च कर रहे हैं हाँ जी हाँ जी उस दोनों में डिफ्रेंस के हिसाब से कितना फायदेमंद रहेगा अभी कैसा है की सब डिजिटल होते जा रहा है पूरा दुनिया क्योंकि पैसा जो आ रहा है आजकल पैसा वॉलेट में नहीं रहता है या घर में नहीं रहता है तिजोरी में नहीं रहता है सारा ट्रांजेक्शन ऑनलाइन हो रहा है आपके द्वारा हो रहा है मोबाइल से हो रहा है सारा ई कॉमर्स आपका वेबसाइट से हो रहा है तो इस सबको प्रोटेक्ट करना जरूरी है और साइबर सिटीजन जो भी है सीनियर सिटीजन है या जो हाउस वाइफ लोग हैं उनको कंप्यूटर या जो सीनियर लोग हैं उनको कंप्यूटर इतने सावी नहीं है लेकिन चोर लोग उनको आराम से उनका पासवर्ड ले सकते हैं आज एक पासवर्ड ही सब आपका तिजोरी है एक पासवर्ड ही आपका पूरा लॉकर है तो वो पासवर्ड चुराना बहुत ईजी है क्योंकि वो लोग सामने से भेजते कि बैंक जैसा ही नाम आता है बैंक जैसा ही आइकॉन आता है तो इसको डिटेक्ट करने को एआई टेक्नोलॉजी से हमारे ऐप उसको डिटेक्ट करके रुका देती है ताकि आपका पासवर्ड आपका बैंक आपका पेटीएम आपका गूगल पे हैक ना हो जाए आपके पैसे सुरक्षित रहे और ये सब चीजों में काफी लोग अच्छे अच्छे कंप्यूटर वाले लोग भी अटक जाते हैं और फंस जाते हैं तो ये जानना बहुत मुश्किल है कि ये सच्चा है क्या ये ये झूठा है तो इसमें हमारी साइबर सिक्योरिटी कंपनी जो ऑलरेडी हम लोग बैंक्स के लिए काम कर रहे हैं ऑलरेडी हम लोग डिफेंस के लिए काम कर रहे हैं गवर्नमेंट के लिए काम कर रहे हैं तो ये नागरिकों के लिए एक हमारे हमारे तरफ से एक हमारा सोशल काज है कि हम उनको भी कुछ करें और साइबर सेल और नेक्स्ट यू जैसे टेक्नोलॉजी के साथ हम मिलकर नागरिकों का बेस्ट संरक्षण दें ये हमारा प्रयास रहेगा કોઈપણ ઇલેક્ટ્રોનિક ડિવાઇસ ઇન્વોલ્વ હોય અને એ ઇન્ટરનેટ સાથે નેટ સાથે કનેક્ટેડ હોય જેમાં ડેટાની આપલે થતી હોય બરાબર મેઇન જે ત્રણ ટાઈપના છે સાયબર ક્રાઈમ એમાં ફાઇનાન્શિયલ સાયબર ક્રાઈમ જેમાં પૈસાનો લોસ થાય સોશિયલ મીડિયાના રિલેટેડ થાય એમાં તમારે સોશિયલ મીડિયા ઉપર તમારે ડીપ ફેક થાય કે તમારે કંઈ હેરેસમેન્ટ કરે ફેક પ્રોફાઇલ બનાવે લોકોને તમારા તમારા નામથી પૈસા માંગે તમારું હેક કરીને પછી ત્રીજી ટાઈપનું જે હોય છે એ ટેકનિકલ ટાઈપ હોય છે જેમાં તમારે વેબસાઇટ હેક થઈ જાય કંઈ રેન્સમવેર એટેક થાય વાયરસ એટેક થાય તો એ બધા માટે અટકાવવા માટે થઈને આપણે ટુ ફેક્ટર ઓથેન્ટિકેશન છે પછી સ્ટ્રોંગ પાસવર્ડ રાખવા જોઈએ તમારું જે સોફ્ટવેર અપડેટ હોવું જોઈએ પછી રેગ્યુલર તમે અપડેટ કરતા રહેવું જોઈએ સોફ્ટવેરને એન્ટી વાયરસને અને મારે ત્યાં સુધી કોઈ પણ અજાણે લિંક ઉપર ક્લિક નહીં કરવાની કોઈ એપી કે ફાઇલ ડાઉનલોડ કરાવે તો એની નહીં કરવાની પછી તમારા જે બેન્કિંગની એપ્સ હોય છે એમાંથી જઈને તમે મેનેજ કાર્ડ ટ્રાન્ઝેક્શન્સ કરી શકો છો એટલે ઇન કેસ તમારો કાર્ડ લોસ થાય તો પણ તમે માંથી જો ઓફ રાખેલું હોય સેટિંગ્સ માંથી તમે તો ઇન્ટરનેશનલ તો તમારે ઓફ જ રાખવું જોઈએ કાર્ડ ટ્રાન્ઝેક્શન્સ ડોમેસ્ટિક માં પણ તમે પીઓએસ ની લિમિટ સેટ કરી શકો તમે જે એટીએમ વિડ્રોલ ની લિમિટ સેટ કરી શકો એ બધું તમે ઓફ રાખો અથવા મિનિમાઇઝ રાખો तो इनके समर कार्ड में ये था कॉम्प्रोमाइज तो पण वादो ना आवे तुम्हारे तो एमए पैसा ने लॉस ना पाए